ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री छत्तीसगढ़ म चलत 3 दिवसीय पुलिस महानिदेशक अउ महानिरीक्षक मन के 60वां अखिल भारतीय सम्मेलन के करत हे अगुवई। उप मुख्यमंत्री ह किहिन हे कि मतदाता सूची विशेष गहन पुनरीक्षण के दौरान संदिग्ध नांव या दस्तावेज म गड़बड़ी पाए जाए म करे जाही वैधानिक कार्रवाई। अउ प्रधानमंत्री काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म लोगन संग करही अपन विचार साझा। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज छत्तीसगढ़ म राखे गे पुलिस महानिदेशक अउ महानिरीक्षक मन के 60वां अखिल भारतीय सम्मेलन के अगुवई करत हें। प्रधानमंत्री आज अउ काली सम्मेलन के तय करे आने-आने सत्र म भाग लिहीं। नवा रईपुर के भारतीय प्रबंधन संस्थान म 3 दिवसीय ये सम्मेलन काली शुरू होइस। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह सम्मेलन के उद्घाटन करिन। उद्घाटन सत्र म बोलत केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह किहिन कि ये सम्मेलन अंदरूनी सुरक्षा ले जुड़े समाधान प्रस्तुत करइया एक महत्वपूर्ण मंच के रूप म विकसित होए हे। श्री शाह ह किहिन कि उग्रवाद, अतिवाद, आतंकवाद अउ मादक पदार्थ के विरुद्ध देश म पाछू 11 बछर के दौरान चलाए गे अभियान म भारत के उपलब्धि हमर पुलिस बल के दृढ़ क्षमता के प्रमाण हवय। सम्मेलन म बोलत ओमन खुफिया सूचना के सटीकता, उद्देश्य के स्पष्टता अउ क्रियान्वयन म तालमेल ल नवा दौर के खतरा ले देश के सुरक्षा बर जरूरी बतइन। ओमन किहिन कि ये सम्मेलन म होवइया गोठबात विकसित भारत बर पुलिस व्यवस्था के रोड मैप ल तियार करे म सहायक होही। केंद्रीय गृह मंत्री ह किहिन कि केंद्र सरकार ह पाछू 7 बछर म 586 फोर्टिफाइड पुलिस स्टेशन बना के सुरक्षा घेरा ल मजबूत बनाए हे अउ एखरे नतीजा हवय कि 2014 म नक्सल प्रभावित जिला के संख्या 126 रिहीन, जउन आज घट के सिरिफ 11 रहि गे हे। ओमन भरोसा जतइन कि अवइया डीजीपी आईजी कॉन्फ्रेंस के पहिली देश नक्सलवाद के समस्या ले मुक्त हो जही। एसो सम्मेलन के थीम विकसित भारत सुरक्षा आयाम हवय। सम्मेलन के दौरान वामपंथी उग्रवाद, आतंकवाद रोधी कार्रवाई, आपदा प्रबंधन, माईलोगन मन के सुरक्षा अउ पुलिसिंग म फॉरेंसिक विज्ञान अउ कृत्रिम बुद्धिमत्ता के उपयोग जइसन प्रमुख राष्ट्रीय सुरक्षा मुद्दा म गोठबात करे जाथे। ये सम्मेलन म राष्ट्रीय सुरक्षा सलाहकार अजीत डोभाल, केंद्रीय गृह राज्य मंत्री, आने-आने राज्य अउ केंद्र शासित प्रदेश के पुलिस महानिदेशक अउ केंद्रीय पुलिस संगठन के प्रमुख भाग लेवत हें। भारत के सकल घरेलू उत्पाद, जीडीपी म चालू वित्तीय बछर के दूसर तिमाही म 8.2 प्रतिशत के बढ़वार दर्ज करे गीस। राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय के आंकड़ा के मुताबिक जुलाई सितंबर तिमाही म वास्तविक जीडीपी म बढ़वार दर्ज करे गे हे। चालू वित्तीय बछर के पहली तिमाही म जीडीपी बढ़वार दर 7.8 प्रतिशत दर्ज करे गे रिहीस। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह चालू वित्तीय बछर के दूसर तिमाही म जीडीपी बढ़वार के प्रशंसा करिन हे। सोशल मीडिया पोस्ट म श्री मोदी ह ये बढ़वार दर ला उत्साहजनक बतइन। उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह किहिन हे कि मतदाता सूची विशेष गहन पुनरीक्षण, एसआईआर के दौरान पाए गे हरेक संदिग्ध नांव अउ भरे गे आवेदन के जांच करे जाही। पत्रकार मन ले गोठबात करत श्री शर्मा ह किहिन कि कहूं मतदाता सूची म काखरो नांव फर्जी तरीका ले जोड़े गे हे या दस्तावेज म गड़बड़ी हे, तो अइसन लोगन ऊपर वैधानिक कार्रवाई होही। केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू ह किहिन हे कि मतदाता सूची विशेष गहन पुनरीक्षण, एसआईआर, होना ही चाही। भिलई म पत्रकार मन ले गोठबात करत श्री साहू ह आरोप लगइन कि एसआईआर ल लेके कांग्रेस कोति ले सरलग झूठ बोले जात हे। केंद्रीय राज्य मंत्री श्री साहू ह यहू किहिन कि भारत के जीडीपी सरलग बाढ़त हे अउ जीडीपी बाढ़थे त एखर फायदा हर एक वर्ग ल होथे। संसद के शीतकालीन सत्र 1 दिसंबर ले शुरू होही। एखर पहिली सरकार ह काली सर्वदलीय बइठका बुलाए हे। संसदीय कार्य मंत्री किरण रिजिजू ह बइठका म संसद के दुनों सदन के राजनीतिक दल के नेता मन ले भेंट करही। बइठका म सरकार सत्र के दौरान लोकसभा अउ राज्यसभा ल बने ढंग ले चलाए बर सबो राजनीतिक दल ले मदद मांगही। शीतकालीन सत्र 19 दिसंबर तक चलही। सत्र के दौरान कतकोन महत्ता के विधेयक म गोठबात अउ ओखर पारित होए के संभावना हवय। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म देश-विदेश के लोगन संग अपन विचार साझा करही। ये मासिक रेडियो कार्यक्रम के 128वां कड़ी होही। ये कार्यक्रम आकाशवाणी और दूरदर्शन नेटवर्क, आकाशवाणी समाचार वेबसाइट और News on AIR mobile app म प्रसारित करे जाही। एखर सोझे प्रसारण आकाशवाणी समाचार, डीडी न्यूज, प्रधानमंत्री कार्यालय, सूचना और प्रसारण मंत्रालय के यूट्यूब चैनल म घलो करे जाही। आकाशवाणी हिंदी प्रसारण के तुरते बाद क्षेत्रीय भाखा म ये कार्यक्रम के प्रसारण होही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह काली मंत्रालय म छत्तीसगढ़ अंजोर विजन म शिक्षा विभाग के लक्ष्य पाए के संबंध म बैठका लीन। एमा मुख्यमंत्री ह अधिकारी मन ल लक्ष्य पाए बर कार्य योजना तैयार करके ओला बने ढंग ले चलाए के निर्देश दीन। ओमन किहीन कि लक्ष्य ला पाए बर सबले मजबूत आधार शिक्षा हवय, काबर कि कुशल अउ दक्ष लइका ही भविष्य के चुनौती के सामना कर सकही। मुख्यमंत्री ह बतइन कि प्रदेश म शिक्षक मन के संख्या राष्ट्रीय औसत ले बने हे अउ सरकारी स्कूल मन म बने शिक्षा देवाए जात हे। मुख्यमंत्री ह आंगनबाड़ी अउ बालवाड़ी ले प्रारंभिक शिक्षा ल मजबूत करे अउ महिला बाल विकास विभाग संग मिलजुल के अउ बने काम करे के निर्देश दीन। अखिल भारतीय कांग्रेस कमेटी ह छत्तीसगढ़ के जिला कांग्रेस कमेटी के नवा अध्यक्ष मन के नियुक्ति कर दे हे। पार्टी ह 41 शहर अउ ग्रामीण अध्यक्ष मन के सूची जारी करे हे। एमा श्री कुमार मेनन ला रईपुर शहर अउ राजेंद्र पप्पू बंजारे ला रईपुर ग्रामीण जिला अध्यक्ष बनाए गे हे। अइसने आने-आने जिला मन म घलो अध्यक्ष के नियुक्ति करे गे हे। 56वां भारतीय अंतर्राष्ट्रीय फिल्म महोत्सव इफ्फी काली एक शानदार अंदाज म सिरागे। प्रसिद्ध अभिनेता रजनीकांत ल सिनेमा म उंखर 50 बछर के योगदान बर लाइफ टाइम अचीवमेंट पुरस्कार ले सम्मानित करे गीस। गोवा के मुख्यमंत्री प्रमोद सावंत ह अभिनेता रजनीकांत ल शॉल अउ स्मृति चिन्ह देके सम्मानित करीन। प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रायपुर कोति ले प्रस्तुत कार्यक्रम जिले की चिट्ठी के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ये कार्यक्रम ला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र एक संघरा रिले करही। ये बखत के अंक म कोरिया जिला के गतिविधि के संबंध म जानकारी दे जाही। उच्चतम न्यायालय के आदेश के परिपालन म प्रदेश के पशु चिकित्सा विभाग अउ स्थानीय निकाय कोति ले आवारा कुकुर मन के टीकाकरण के अभियान चलाए जाथे। ये कड़ी म आज नगर पालिक निगम बिरगांव म नगर निगम प्रशासन अउ पशु चिकित्सा विभाग के संयुक्त टीम कोति ले 14 झिन आवारा कुकुर मन ल एंटी रैबीज लगाए गीस, संगे संग उंखर चिन्हारी बर चिन्हांकन करे गीस। अउ अब थोरकुन समाचार सार म। रईपुर के शासकीय जे योगानंदम छत्तीसगढ़ महाविद्यालय म तीन दिवसीय अंतर्राष्ट्रीय सेमिनार भारत के लोकतंत्र के 75 वर्ष और भारतीय ज्ञान प्रणाली बहुविषयीय दृष्टिकोण के आयोजन करे गीस। ये सेमिनार म देश विदेश ले आए विद्वान, शोधार्थी, शिक्षक अउ विद्यार्थी शामिल होइन। स्कूल शिक्षा विभाग ह सक्ती जिला के डभरा, जैजैपुर अउ मालखरौदा के विकासखंड शिक्षा अधिकारी ला निलंबित कर दे हे। ये कार्रवाई स्वच्छता सामग्री खरीदी म गड़बड़ी के मामला म करे गे हे। अउ भिलाई इस्पात संयंत्र प्रबंधन ह दुर्घटना जनित परिस्थिति सुरक्षा संबंधी चूक के मामला म सिंटर प्लांट 3 अउ ऊर्जा प्रबंधन विभाग के दू झिन महाप्रबंधक मन ला निलंबित कर दे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री छत्तीसगढ़ म चलत तीन दिवसीय पुलिस महानिदेशक अउ महानिरीक्षक मन के 60वां अखिल भारतीय सम्मेलन के करत हे अगुवई। उप मुख्यमंत्री ह किहिन हे कि मतदाता सूची विशेष गहन पुनरीक्षण के दौरान संदिग्ध नाव या दस्तावेज म गड़बड़ी पाए जाए म करे जाही वैधानिक कार्रवाई। अउ प्रधानमंत्री काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म लोगन संग करही अपन विचार साझा। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहीं सिरावत हे। जय जोहार।